ॐ श्री गणेशाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत्जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं। यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। मैत्रेय उवाच एमन्ते शृण हे विदुर रुद्रचरितरससार। रुद्रगणङ्क शस्त्रघाते भये भाजिले देवे जेते। शूलपि शकुन्तसर निस्तिंस गदामुदगर। ए शस्त्रबाजी सर्वाङ्गे भये भाजिले दश दिगे। ऋतिज सभासदगण पळाइ गले घेणी प्राण। भये सकळे एक मेळे मिलिले गगन मण्डले। छन्न व्याकुल मन दुखे वेगे मिलिले ब्रह्मलोके। ब्रह्मचरण तळे पड़ी देवे कहिले कर जोड़ी। अनर्थ हेब बोली जानी जगे न गले कुश पाणी। से देवे जाहा निवेदिले ता ब्रह्मा विष्णु जानिथिले। तेणु से दक्ष यज्ञ काले एबे निगमन न कले। एबे देवंक मुख शुणी से ब्रह्मा कहे मंजुबाणी। यज्ञ विनाशी कोप भरे रुद्र जे गले निज पुरे। स्वभावे तेजे अप्रमित अन्ते जगत करे ग्रस्त। ताहांक तेज बल तथ्य के ताहा वर्णने समर्थ। ताहारे अपराध करी के अबाधिब देह धरी। एबे सकल देवे गुण के जाने ईश्वर प्रमाण। चाल सकल सुर देवा एबे हो कैलास जीवा। रुद्र चरणे नमस्कार स्तोत्र संतोष देव हर। ईश्वर चरण कमले शरण पस एक मेळे। से जे सकल भूतपति सर्व संपद से दियंती। ताहांक नाम आशुतोष अवश्य होइबे संतोष। मोहर बोल एबे कर अन्यथा नाही निस्तार। जे अंत काले अंडकोश निमिष मात्रे करे ग्रास। तार चरण न सेविले केबा संसारे थिब भले। दक्षर अपराध जोगे विशेषे पनीर बीजोगे। स्वभावे तम गुण जोगे केबा मिलिब तार आगे। जार महिमा विचारणे आदि सर्वदेव गणे। ए यज्ञ आदि जेते मुनि संगते देव तत्व घेनी। के जानी पारिब प्रमाण से आमी तंत्र भगवान। एबे सकले चाल जीवा से रुद्र चरणे नमिबा। स्तुति करिबा नाना मते जेमन्ते दया बहे चिते। एमंत कहि पद्मजनी संगे सकल देव घेनी।
ଅଗ୍ରେ ଚଢ଼ିଲେ ବ୍ରହ୍ମାକୁଣ ପକ୍ଷ କିନ୍ନର ଋଷିଗଣ ସିଦ୍ଧଚାରଣ ପିତୃତୁଲେ ସର୍ବେ ଚଢ଼ିଲେ ବ୍ରହ୍ମା ବୋଲେ ଈଶ୍ୱର ଦର୍ଶନ ଆସେ ମିଳିଲେ କୈଳାସ ଦେଶେ যে বনে বসে সদাশিব তার মহিমা কে বর্ণিব জন্ম ঔষধি তপ মন্ত্রে যোগে সংসিধ যোগী যুথে যক্ষ কিন্নর বিদ্যাধরে গন্ধর্ব মুনি অপসরি সর্বে বসন্তি সিদ্ধ বনে অশেষ যোগী যোগ ধ্যানে অশেষ মণির নিরেখে শৃঙ্গ বিরাজে গিরি শিখে দেহে বিরাজে নানা ধাতু অতি আনন্দ রূপ হেতু বিরাজে নানা গুল্মলতা কেতা বননে সমরথা আনন্দে মনোহর স্থানে ক্রীড়ন্তি নানা পশুগণে অনেক কন্দর গম্ভীরা বহন্তি প্রশ্রবণধারা রমণ তুলে নারীগণে রমন্তি সিদ্ধস্তিরি মানে ময়ূর কেকা নাদ বাণী চেপনে মনোহর শুনি কোমল কণ্ঠে পক্ষী গণে নাদ করন্তি ঘর বনে বসন্তি কল্প দ্রুমপন্তি কিয় বা পক্ষী কি ডাকন্তি মত মাতঙ্গ ছলে চলে গর্জই ক্ষুদ্র নদী জলে মন্দার পারিজাত দ্রুম সরল কবিদার বন তমাল শাল তাল বন আবর অসন অর্জুন চ্যুত কদম্ব নাগেশ্বর পুনাগ চম্পা কর বীর পাটଳି অশোক অনেক বকুল কুন্দ কুরুবক সুনারি শত পত্র জাতি মল্লিকা মাধবী যে চুথি পনস উদুম্বর বৃক্ষ বট অশ্বস্থ হিঙ্গু বৃক্ষ খর্জুর জম্বু যে প্রমুখ আম্র পিয়াল আম্রাতক ভোজ ঔষধি যে মধুক ইঙ্গুদ বেণু যে কীচক বৃক্ষে অছন্তি নানা বনে শোভন কৈলাস বনে কুমুদ উপীড় কহ্নার শতপত্রে সোহে নীর আনন্দ মনে পক্ষী কূল গভীর নাদে কুতূহল মৃগ বানর কোଳ যুথ সিংহ শব্দরূঢ় গজ যুথ ব্যয় ব্যাঘ୍ରର କ୍ଷଦଳ গুরু মহিষ শশাকুଳ অরণ্যে মৃগ নাভি আদি কে কহু সেবন প্রসিদ্ধি সুন্দর সোহে রম্ভাবন দেখন্তি মোহে প্রাণী মন বহই তাহি নদী নন্দা সতী স্নানরে পুণ্য গঙ্গা এমন্ত বিশ্বনাথ বনে দেখি সানন্দ দেবগণে মনে বিস্ময় পাই বেগে দেবে চাহান্তি দশ দিগে তার উপর পুরে যাই অলকা পুরী কুয় নাই সুগন্ধ নামে বন জহি হেম পঙ্কজ বিরাজই নন্দা অলক নন্দা নন্দী বহন্তি বাম দক্ষ ভেদী বিষ্ণু চরণ রজ লাগি
ସେ ନଦୀ ଅତି ସୌଭାଗୀ। ଯେ ନଦୀ ଜଳେ ସୁର ନାରୀ ରମନ୍ତି ନାନା କ୍ରୀଡ଼ା କରି। ଉଚ୍ଚ କୁଙ୍କମ ଜଳେ ମିଶେ ସ୍ୱଭାବେ ସୁମଞ୍ଜୁଳ ଦିଶେ। କରିଣୀ ତୁଲେ ହସ୍ତି ବଳ ନିତ ପିବନ୍ତି ଯାର ଜଳ। ଯେବେ ପିପାସା ତା ନଥାଇ ତଥାପି ତା ପାନ କରଇ। ଆନନ୍ଦେ ପଦ୍ମ ବନେ ପଶି କ୍ରୀଡ଼ାନନ୍ଦେ ମନ ତୋଷି। ସେ ନଦୀ କୂଳେ ଉପଗତ ରନେ ବିମାନ ଯୁଥ ଯୁଥ। ପୁଣ୍ୟଜନଙ୍କ ପରିମଳ ମିଶି ସୁଗନ୍ଧ ଗଙ୍ଗା ଜଳ। ଉଡ଼ିତ ଯେହ୍ନେ ନୀଳ ମେଘେ ଶୋଭା ଦିଶନ୍ତି ଦଶ ଦିଗେ। ଏମନ୍ତ କୁବେର ନଗରୀ ସୁଗନ୍ଧ ବନ ଆଦି କରି। ଚହିରେ କଳ୍ପ ବୃକ୍ଷ ପ୍ରାୟେ ଫଳ ପଲ୍ଲବ ପୁଷ୍ପ ଶୋହେ। କମଳ କଣ୍ଠ ନାଦ ପକ୍ଷୀ ଭୃଙ୍ଗ ଶବଦ ଯହି ଲକ୍ଷୀ। ଜଳରେ କଳହ ସଙ୍ଗଣେ କ୍ରୀଡ଼ା କରନ୍ତି ପଦ୍ମ ବନେ। ହରିଚନ୍ଦନ ବାୟୁ ସଙ୍ଗେ ମତ ମାତଙ୍ଗ ଗଣ ରଙ୍ଗେ। ବଡ଼ୁର୍ଯ୍ୟ ବାପି କୂପସ୍ଥାନେ ନିବିଡ଼ ପ୍ରବନ୍ଧ ସୋପାନେ। ସ୍ୱଭାବେ ଉପିଳ ମାଳିନୀ ବିରାଜେ ଗନ୍ଧ ଗୁଣ ଘେନି। ସେବନେ ଦେଖେ ବଟ ବୃକ୍ଷ ଯହି କିନ୍ନର ଗଣ ରକ୍ଷ। ସତେ ଯୋଜନ ଉଚ୍ଚ ଶୋହେ ସୁନ୍ଦର ରୂପେ ଜନ ମୋହେ। ସେ ବୃକ୍ଷ ଛାୟା ଦେହେ ଲାଗି ପ୍ରାଣୀ ହୁଅନ୍ତି ସୌଭାଗୀ। ଏମନ୍ତେ ସର୍ବ ଦେବଗଣେ ମିଳିଲେ ମହାରୁଦ୍ର ସ୍ଥାନେ। ଦେଖିଲେ ବଟ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ନିବିଡ଼ ଆସନ ନିଶ୍ଚଳେ। କୋପରହିତ ଯମ ପ୍ରାୟ ବିଭୂତି ବିଲେପନ କାୟ। ସନକ ଆଦି ସପ୍ତ ମୁନି ସଙ୍ଗେ ଅନେକ ଶିଷ୍ୟ ଘେନି। ପକ୍ଷ ଗୁହ୍ୟଙ୍କ ନାୟକ ଯେ ଅତି ଯୋଗେ ଉପାସକ। ବିଦ୍ୟା ତପସ୍ୟା ଯୋଗ ଆଦି ସକଳେ ଖଟନ୍ତି ସବିଧି। ବିଶ୍ୱସୃହୃଦ ଯା ମହିମା ସର୍ବମଙ୍ଗଳ ଏକ ସୀମା। ତପସ୍ୟା ଅଭ୍ୟସିତ ଅଙ୍ଗ ଯାର ଶରୀର ସିଦ୍ଧ ଲିଙ୍ଗ। ଜଟା ଅଜିନ ଭସ୍ମ ଦଣ୍ଡ ଶିରେ ରଞ୍ଜିତ ଇନ୍ଦୁ ଖଣ୍ଡ। ସନ୍ଧ୍ୟା ସମୟେ ମେଘ ପ୍ରଭା ତେମନ୍ତ ତାଙ୍କ ଅଙ୍ଗ ଶୋଭା। ଉଷ ଆସନ ମଧ୍ୟେ ବସି ବାମ ଚରଣ ସ୍ଥାପି ଧୀରେ। ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରକାଶୀ ନାରଦ ମୁଖ ଚାହିଁ ଧୀରେ। ବଚନ କହନ୍ତି ମଧୁରେ ଦକ୍ଷିଣ ଜାନୁର ଉପରେ ବାମ ଚରଣ ସ୍ଥାପି ଧୀରେ। ବାମ ଜାନୁରେ ବାମ କର ଦକ୍ଷ କରରେ ଅକ୍ଷମାଳ। ଚାହାନ୍ତି ବେନି ବାହୁ ମୂଳେ ଅରୁଣ ବର୍ଣ୍ଣ ବେନି ଡୋଳେ। ସ୍ୱଭାବେ ତର୍କ ମୁଦ୍ରାଧାରୀ ଯେ ରୂପେ ସଂସାର ସଂହାରୀ। ନିଶ୍ଚଳ ସମାଧି ଧାରଣେ ଦେଖିଲେ ସର୍ବଦେବଗଣେ। ସକଳ ଋଷି ସଙ୍ଗ ମେଳେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦଶ ଦିଗପାଳେ। ବ୍ରହ୍ମା ସହିଣେ ସର୍ବଜନ ଚାହିଁଲେ ରୁଦ୍ରଙ୍କ ବଦନ। ଜୟ ଶରଦ କରି ତୁଣ୍ଡେ
रुद्र चरणे नमी मुंडे जे हर मनुकर मनु भक्त जनक कामधेनु जानिले से नीललोहित ब्रह्मा जे चरणे पतित से सुर असुर नायक चरणे नत सर्वलोक ता देखि व्यग्र होई हर नमिले ब्रह्मार पयर जे रूपे कश्यप चरण बंधन कले से बामन नारद आदि सिद्धगण बंधिले ब्रह्मार चरण स्वभावे मंद मंद हसी अमृत वाक्य मन तो शिव ब्रह्मा कहन्ति कर जोड़ी चरणे पुनः पुनः पड़ी ब्रह्म उवाच तु नाथ जगत ईश्वर संसार तोरो खेळ घर तुवे जगत बीज जोनी सृष्टि संहारु माया घेनी तु नाथ जगत ईश्वर निर्लेप ब्रह्म निराकार तु शिव शक्ति रूप धरु संसारे खेळ घर करु सूर्यि पाणिण करुवन्त ए विश्व उन्नयन भवत क्रीडा विहारे माया करी तृप्तिरु माया रूप धरी काहु जानिबे दक्ष तते जेणु भ्रमई ए जगते धर्मार्थ काम जहु झरे जे यज्ञ धेनु रूप धरे तु ताहा सर्जछु जगते संसार भ्रमण निमन्ते से माया संसार बन्धने चंत्रित होई महाजने कल्पन्ति नाना कर्म विधि तुसे सकल फल सिद्धि मंगल क्रिया कर्म फल तुसे अनादि आदि मूल सकल जन परित्राणे भ्रमण करु अनुक्षणे अमंगल तम हेउ धर्म तु सदा काले बहु स्वर्गादि फल दाता तुही तो बिनु अन्य केही नाही तु नाथ सर्व फल देउ तोर महिमा के बा कहु जेबा अशुभ कर्म करे नरके पड़े से घरे असाधु जने तुम्भरुष साधु रे नुहई प्रकाश से साधु जने कर्म करी भाव प्रभावे मोद भरी से फल तते समर्पन्ति माया पटलु तरी जाती जे लोभ बसे ताहा चिंती पशुंक प्राय से भुंजती से काहि संपादिबे तते एणु भ्रमन्ति ये जगते जे वेददर्शी दुष्टाशय केवल कर्मरत प्राय परर उदय सर्वथा जाहार हृदय रे व्यथा सर्वदा बोली दुष्ट कथा दियई पर मर्म व्यथा जे पद्मनाभर माया रे मोहित भेद ज्ञानी नरे ताहांक प्रति साधु जना करन्ति दया प्रकाशन जेबा स्वधर्म अनुगत ताहारे दया त उचित तुही त यज्ञ फलदाता
सकल यज्ञ भाग भोक्ता उचित यज्ञकारी मान नकले यज्ञ भागदान तेणु दक्षर यज्ञ हात ହୋଇନଅଛି ଅସମାପ୍ତ। ତତେ ନ ଜାଣି ପ୍ରଜାପତି ଦୁର୍ଗତି ଲିଭିଲା ଦ୍ରୁମତି ଆମ୍ଭ ଭକତି ହୃଦେ ଧରି ଏହାକୁ ଅନୁଗ୍ରହ କର। ଏ ପୁଣି ଯଜ୍ଞଶାଳେ ମୋଲା ସଂସାରେ ଯଶ ତୋର ହିଲା ଏବେ ମୋହର ବୋଲ କର ଏହାର ଯଜ୍ଞ ତୁ ଧର ଏ ଯଜ୍ଞେ ତୋ ଭାଗ ନ ଦେଲେ ଏଣୁ ଏ ଯିବେ ଥାଉ ମଲେ ଏହାକୁ ଏ ଦଣ୍ଡ ଉଚିତ ଯେଣୁ ନିନ୍ଦିଲେ ବିଶ୍ୱନାଥ ଏବେ ତୁ ଏହାକୁ ଜିଆଅ ଭଗକୁ ଚକ୍ଷୁ ଦାନ ଦିଅ ଭୃଗୁରୁ ଦାଢ଼ି ଏବେ ରୋପ କୁଶାର ଦନ୍ତ ପାଟି ସ୍ଥାପ ତୋ ସୈନ୍ୟ ଶସ୍ତ୍ର ବରଷଣେ ହଏ ଭାଜିଲେ ଦେବଗଣେ ତୋ ତ୍ରାସେ ଛିନ୍ନ ଛିନ୍ନ ହୋଇ ଭୁବନେ ନ ପାରିଲେ ରହି ବୃତ୍ତି ଜଗଣ ସେହି ମତ ତାହାଙ୍କୁ ରଖ ବିଶ୍ୱନାଥ ଯଜ୍ଞେ ତୋ ରୁଦ୍ର ଭାଗ ଶେଷ ସାଧିବା ମନ୍ତ୍ର ଉପଦେଶେ ହେ ରୁଦ୍ର ନିଜ ଭାଗ ପାଇ ଯଜ୍ଞ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କର ତୁହି ଏମନ୍ତ କହି ପଦ୍ମଜୋନି ନ ମିଳେ ଦେବଗଣ ଘେନି ସେ ରୁଦ୍ର ଚରଣ ପଙ୍କଜେ ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ଭଜେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାं चतुर्थस्कन्धे रुद्रसंतूनं नाम षष्ठोऽध्यायः।